चल गइला बहारा दुलरुआ करत बाटे पहरा कहला पे कछऊ न काम करे कहला पे कछऊ न काम करे रोज तेसी रहा देखिए बहुत अच्छा प्लेयर बेंजो बादक गंगा जी के जे कलाकार के तरफ से कलाकार के जब पैसा मिलेला के ना एकर माने दोसर होला। हाँ रउआ लोग के पैसा दी हलो कलाकार के पैसा देवे में बहुत अंतर बा। रउआ लोग के तरफ से अगर 1 लाख आई अभी कलाकार के तरफ से 1 रुपया आ जाए समझ ली के बराबर बा। ये होला कलाकारी। तरीका यह स्वामीनाथ रउआ जब नौकरी करे के रहे कौना करे के रउआ घरे काहे ले काहे नौकरी करे के रहे कहिना काहे नौकरी करे के हो कहिना काहे सतिया दूल्हे राजा के तरफ से देखा अमृता दे रहे हैं पैसा कहीं कितना हुआ 101 रुपया तो कहा तरीका चलिए हम पैसा तोरा देवे थे तो हमारे में बेसी मेहनत करेगा पाई एकदम गर्दा कमा देना है दूल्हा के बहिन चलिए हमार नसीब भाई के तरफ से बहुत बहुत पुरस्कार बनल रहा ये सब जोड़वा के खर्चा करवाएंगे बहुत तरीका नौकरी करे नौकरी जब कर ही कर रहे तो शादी काहे खातिर के रहे बाबा हारा हारा लो रहो गिरे हारा हारा लो रहो गिरे वीरेंद्र राम जी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार पैसा का हमने के काम नहीं किया एक कोरोना ऐसा महामारी में ऐसा ऐसा लोग को पैसा के बेसी काम बा यही खातिर पैसा हमने के पॉकेट में रखे के ना चाहिए। हाँ गवन कर के सैया चल बाबा